नमस्कार, प्रणाम। रुआ देख रहे बनी भोजपुरिया दस्तक। बड़ा खबर रोहतास के बाद रोहतास के शिवसागर प्रखंड अंतर्गत चंदवा गांव में आज मतलब शनिवार के शाम एगो बाइक पर सवार 3 अपराधी चंदवा गांव से निकलत रहन और जे मिलल ओकरा पर गोली चलेलन। एक गोली कांड में 3 लोग के गोली लागल बा। एगो लड़का के हालत गंभीर बतावल जा रहल बा। 3 गो जौन अपराधी रहन बाइक पर, एह में से 2 गो के लोग पकड़ लेले बा। उ पुलिस के हिरासत में बड़न। के हवन, उनकर पहचान का बा, इ रुआ बाद में जानब। बाद में एसपी रोशन कुमार पीसी करब तो बताइब कि के हवन, इनकर आपराधिक इतिहास का बा। लेकिन जौन बाइक रुआ देखनी है, यही बाइक से ई चढ़ के अलन चंदवा गांव में और जे मिलल ओकरा पर गोली मरलन। गोली काहे मरलन, एह कारण के अभी तक खुलासा नहीं भइल। जौन लड़का घायल बड़न, घायल में बता देतनी। जोखन शाह पिता बूटन शाह ने, बूटन शाह के पुत्र होन जोखन शाह, ई घायल बड़न। शिवपूजन यादव के पुत्र होन कमलेश यादव, ई घायल बड़न। नथुनी सिंह के पुत्र होन अनिल सिंह, ई घायल बड़न। और एकरा में जोखन शाह के स्थिति गंभीर बतावल जा रहल बा। मामला का बा अभी तक क्लियर नहीं है। हम समझनी है कि सबसे पहले ब्रेकिंग रुआ के दे दी, बता दी कि घटना ऐसा घट गई बा। गोली काहे चलल बा, एह कारण के अभी तक खुलासा नहीं के भइल। पुलिस भी एकरा के लेकर अभी क्लियर नहीं है कि गोली काहे मारल गई। ओइजा के लोग भी ना बता पाइल कि उ अंधाधुंध आखिर गोली काहे चले लागल। सब कुछ रुआ देखा तनी भोजपुरिया दस्तक के नजर से। हम हर अपडेट रुआ तक पहुंचावे के कोशिश करतनी और हमार कोशिश बा कि हर चीज रुआ जल्दी देखी, रुआ तक हम पहुंचा दी। देखा तनी एसडीएम सासाराम मौका पर मौजूद बानी। तमाम पुलिस के पदाधिकारी ओइजा मौजूद बाड़न। 2 गो अपराधी पकड़ा गिल बाड़न, पुलिस के हिरासत में बाड़न। 3 गो लोग के गोली लागल बा, जौना में एगो व्यक्ति जोखन शाह के हालत गंभीर बतावल जा रहल बा। ई अब तक के बड़ा खबर बा। बाकी खबर हम रुआ के देव, जैसी अपडेट आई हम रुआ के बताई। बाकी यही देखी। शिवसागर थाना क्षेत्र के चंदवा गांव में घटल है घटना के बाद पुलिस बहुत सक्रिय हो गई बा और मामला के पूरा तरह पड़ताल कल जा रहा बा। एसपी रोशन कुमार एकरा के लेके प्रेस कॉन्फ्रेंस करब, आज करब कि काल करब, एकर भी अपडेट हम रुआ के देव। बाकी खबर खातिर बना रही भोजपुरिया दस्तक के साथ। यूट्यूब से देखा तनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, हर अपडेट हम रुआ के देते रहब। और फेसबुक से देखा तनी तो चैनल के फॉलो कर ली और लाइक कर ली। देखत रही भोजपुरिया दस्तक।